प्रदेश के अलग-अलग इलाका में करवा चौथ के तिहार पारंपरिक उल्लास और श्रद्धा भक्ति के साथ में मनाए गिस। ए मौका में सुहागिन महिला मन अपन सुहाग के दीर्घायु के कामना करते हुए निर्जला व्रत रखिन और पूजा पाठ व्रत के साथ में उपवास के समापन करिन। अइसने खरोरा में भी आसपास के इलाका में ग्रामीण महिला मन करवा चौथ के तिहार ला पारंपरिक श्रद्धा और रस्म रिवाज के साथ में मनाइन। ए मौका में व्रत रख करके पति के लंबा आयु और सुखी वैवाहिक जीवन के कामना करते हुए महिला मन निर्जला व्रत रखिन और व्रत के समापन करिन। करवा चौथ के दिन म भगवान शिव, माता पार्वती, कर्मा माता, कार्तिकेय और गणेश के विधि विधान से पूजा अर्चना करे जाथे। चंद्रमा के दर्शन करे के बाद चंद्रमा ला अर्घ दे के संग व्रत खोले के परंपरा पुराना हे। खरोरा सहित बुडीनी, केसला, माठ, तुलसी, गनियारी, असौंदा जैसे आसपास के गांव में भी महिला मन करवा चौथ के तिहार ल श्रद्धा के साथ में मनाइन हे। ए मौका में महिला मन निर्जला उपवास रख के अपन पति के दीर्घायु के कामना करिन। ऐसे मानना है कि कच्चा धागा से प्रेम और विश्वास की डोरी कभी ना टूटे। यही बात ला ध्यान में रख के विश्वास की डोरी के रूप में what वृक्ष में धागा बांध के सुख, समृद्धि, शांति के कामना करे जाथे। सत्यवान के व्रत सावित्री ह जौन व्रत रखे रिहिस हे, वही व्रत कथा के साथ में व्रत के समापन होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।